नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे मेड़ खां ख़बर ॾींदा हलूं त फरीदाबाद क़ाछे जो मशहूर दरगाह अब्दुल्ला शाह गौदड़ियो जे पाणी भरंदड़ पखाली फक़ीर Allah चانڈيو जी चौथी वर्सी ॻोठ मथन अख कंडाई में मल्हाई वई, जंहिंमें ख़ासि महिमाननि गादी नशीर फक़ीर अरबाब चانڈيو ऐं यूसी चारो जो चेयरमैन सरदार फक़ीर चانڈيو, समाजी अॻुवान अली हसन चانڈيو, पीपी अॻुवान गुलाम नबी मंगनार, मोहम्मद अली ख़ासकेली, नेशनल प्रेस क्लब जो सदर अहमद अली चانڈيو, एडवोकेट माशूक अली चانڈيو, नादिर चانڈيو ऐं सियासी समाजी इल्मी अदबी फनकारनि सुगड़नि ॿियनि शिरकत कई। फ़क़ीर इमाम बख़्श खे ख़राज अक़ीदत पेश कई ऐं आयल महिमाननि खे गुलनि जा हार पाराया विया। इंतज़ामिया कंदड़ ऐं उन्हनि जो फर्ज़ंद फ़क़ीर रुस्तम अली चانڈيو हाकिम फ़क़ीर संभालियो, जंहिंमें महफ़िल मौसीक़ी ऐं सुगड़नि जो प्रोग्राम बि थियो। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।